भोजपुरिया नंबर। हर वक्त केहू के दिल में केहू के तस्वीर छुप जाला। हर वक्त केहू ना केहू के दिल में दिल के तस्वीर छप जाला। चाहत के सिलसिला भी जिंदगी के हम सफ़र बन जाला। केहू कैसे खफा होखे के सोची एक दूसरे से, जब एक पल के एहसास ही उम्र भर के अधिकार बन जाला। बाकी दोस्त, कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रउआ लोगन के बीच संपूर्ण संगतिया के संगे आगल बानी जा। और सप्ताह के हमनी के जैसा ही 3 दिन मिलेला, ओमे भी रउआ जनते बानी जा। कालवे ना आ सकनी है काहे कि बजट भाषण रहे हमनी के पूरा नेपाल में। हर केहू टीवी से चिपकल रहे जा कि देखे के बाकी का निर्णय आवत है ना। बाकी निर्णय देख के रउआ लोगन के पता चल गई होखी जी का भइल बा हनु ए बजट में। लेकिन जवन भी बतिया बा अब दोस्त गीत संगीत से होई और इंटरटेन खातिर जितना भी गीत संगीत बा उ रउआ लोगन के बीच होई। लेकिन संगे संगे बातचीत भी जवन संगतिया हमनी के संगे राखल चाहतनी रउआ लोगन हमनी के बीच गीत संगीत भी बता सकीला और पसंद के गीत संगीत भी होई हमनी के कार्यक्रम में। लेकिन संगे संगे कहल चाहतनी दोस्त, जल्दी बढ़िया गाना बा त रउआ हमनी के बेहिचक बता सकतानी और रउआ लोगन के गाना खातिर ही आवतनी। और संगे हालचाल के संगे ये भी जानल जरूरी बा कि कुछ गीत संगीत के संगे शेरो शायरी या कुछ बतिया बा रउआ लोगन के मन में ना। संगे संगे ये भी कहल चाहतानी कि जितना भी गाना हमनी के ए सप्ताह में होखी या पिछले सप्ताह में होखी जवन ज़्यादा टॉप कैले बाड़न वो गाना हमनी के बीच प्रयास होला कि राख दिहल जाए ताकि रउआ लोगन के इंटरटेन ढेर होई और बढ़िया होई हनु। तो काहे ना सबसे पहले शुरुआत में जवन गाना रखले बानी जा दिखाएब जा, फिर कमेंट करे आखिर ये गाना में आखिर का बा जवन रउआ के इंटरटेन में अच्छा लागी जा और संपूर्ण संगतिया के देखा ही में। तो संगे संगे रउआ लोगन भी हमनी के संगे जुड़े खातिर स्क्रीन के नीचा नंबर बा जौना पे रउआ जोड़ सकतानी। और संगे कहल चाहतनी आवतनी है सुंदर सन गीत संगीत के संगे कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला संगम के संग रही जारी। आवतनी है गाना के बाद चली संगतिया सुंदर सन गीत संगीत के संगे फिर से कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके आगल बनी जा। और ई जवन गाना देखनी है देख के लागल होई जा। कहल जाला कि कदम कदम पर खुशियों के बहार ना मिलेला, कदम कदम पर खुशियों के बहार ना मिलेला। सच्चा प्यार हर केहू के नसीब में ना मिलेला। बस बन जाला केहू एक पल खातिर मेहमान जिंदगी के सफ़र में, पर हर केहू तन्हाई के शिकार ना होखेला हनु। तो काहे ना दोस्त, अब हमनी के भी जवन गाना आई जा सबसे पहले चलतानी लेके फोन लाइन पर कौनो कॉलर बाड़न हमनी के संगे जुड़ चुकल बाड़न। लेकिन चले से पहले कहल चाहतानी दोस्त 9808747337 स्क्रीन के नीचा नंबर आ गई बा, बस वह के सहारे ही बातचीत के सिलसिला रखेब जा। और संगे ये भी कहल चाहतानी कि जितना भी संगतिया हमनी के बीच कोनो गाना बा जवन मन में रख ले बानी जा, बढ़िया गाना बा ठहरा सकतानी जा। बाकी ये गाना में रुआ देखनी है कि सब जानता कि केहू के आपन बनावे में कितना आसान होला, पर केहू भी अगर एक पल खातिर मेहमान बन के आई और फिर हमेशा खातिर चल जाई जा तक कैसन लागेला है नु। तो यह फीलिंग्स रहुआ के गाना में देखे के मिलल रहे ना। बाकी कहल चाहता नहीं संगतिया गीत संगीत के सिलसिला में ऐसा ही होला। बाकी अब अगला जवन गाना बा देखी का कहता उसे यह गाना में धड़कन धनंजय के आवाज़ में बा सुंदर सन गीत संगीत। जवना गाना में कहता कि दिल में हलचल केहू मचा के गईल, दिल में हलचल केहू मचा के गईल, हमेशा खातिर तन्हाई के आलम जता के गईल, कैसे के रही खफा यहाँ, हर केहू के दिल में वफा के रास रचा के गईल। तो काहे ना हमनी के अगला गाना भी ऐसा नहीं इशारा करता। बाकी गाना के संगे कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला रही जारी। बस एक गाना के बाद रउआ लोगन के बीच सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक होई। अगला गाना इंटरटेन खातिर जवन बा उ रउआ लोगन देखी चा। लेकिन इससे पहले फोन लाइन की इशारा बा, देखा तानी कौन संगतिया बड़न फोन लाइन पर। हेलो नमस्कार जी, कहवा से बानी जी? चले लागत फोन लाइन में कमी बा। फिलहाल लेके चलत आनी गीत संगीत के तरफ। गाने के संगे आवत आनी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर बस देखत रही कार्यक्रम। और आवत आनी ये गाना के बाद सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक बा। ब्रेक के बाद राउर संगम रउआ लोगन के बीच रही। संगीत संगीत के संगे फिर से रउआ लोगन के बीच आगल बनी जा। ब्रेक से पहले देखनी है धड़कन धनंजय के आवाज़ में रहे जवन गाना नींदियो ना आवे जान। हम बताई भाई ये उम्र में अगर पढ़ाई लिखाई पर ध्यान दी कि नींद पे ध्यान दी चली जवन भी रहे गाना रउआ लोगन के अच्छा लागल होखी जा। और संगे कहल चाहता नहीं जा कि अब जवन गाना आई नू लेटेस्ट गाना में से ही रखल जाई, कहे कि अब वही ले रउआ फाइल से लिहल गई गाना दिखनी है।
बाकी कहल चाहता नहीं प्रयास के सीमा पास करके कौनो कॉलर बारन हमनी के बीच जुड़ चुकल चलत नहीं लेके फोन लाइन पर। हेलो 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 नमस्कार जी, कौना जगह नमस्ते। कहवा से बानी रहुआ? हम बर्दीवास से बोल रहा था। अच्छा, शुभ नाम का बारा और? जी हमारा नाम हेलो। अनुष्का शर्मा। अनुष्का शर्मा। चलिए बताइए अनुष्का जी, सबसे पहले हालचाल कैसन बा? जौन गाना हमनी के बीच आई कौनो गाना बा तब बता दी। जी सब ठीक है। सब ठीक बा। चलिए अनुष्का जी, कार्यक्रम में आईनी है, बहुत बहुत धन्यवाद दिहब। और संगतिया गीत संगीत तो होकबे करी, बाकी अगला गाना भी कुछ ऐसन बा जौन कहता कि हर हद पार कर जाला जब केहू प्यार में दुश्वार हो जाला, तन्हाई ही जिए के आधार हो जाला, काहे कि हर दीवाना प्यार करके लाचार हो जाला। दिखावत नहीं जा का होता है गाना में। बाकी कर चले से पहले ही कहल चाहता नहीं जितना भी संगतिया देख रहा बानी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 98 जितना भी दोस्त देखत तनी जा 47 337 ए नंबर के सहारे हुई बातचीत। और संगे हमनी के फोन लाइन में कुछ कमी बा, काहे कि स्पष्ट रउआ लोगन के बीच आवाज़ नहीं होता, ऐसे हमनी के प्रयास बा कि फोन लाइन पहले क्लियर होखी फिर रउआ लोगन से बातचीत, लेकिन तब तक इंटरटेन होखी जा दोस्त। काहे न अगला जवन गाना आई जा वो गाना का कहता बतावे से पहले कहल चाहता नहीं जितना भी संगतिया देख रहा बानी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 कौनो भी गाना बा तरवा SMS भी कर सकता नहीं, यह नंबर पर बता सकता नहीं जा। और संगे संगे कुछ चुटकुला शेरो शायरी भी SMS कर सकता नहीं आपन नाम के संगे, काहे कि राउर SMS पर हमनी की नज़र बनल रही जा। ठीक बा। और अब जौन गाना आई जा, गाना के बोल का होई हनु सोचत होके जा, और ये गाना में का होई जा उसे बहुत ऐसा संगतिया बा जिनका के सैड सॉन्ग से ज़्यादा रोमांटिक अच्छा लगेला। और संगे कुछ दोस्त बा जिनका के हर सीरियसली गाना दिल के सुकून देला। तो दोस्त ऐसा माहौल में रुआ अपन पसंद के गीत संगीत बता सकता नहीं जा। और संगे कार्यक्रम में जवन गाना अबही आई, अबही ले 2 गाना आइल बा, अब तीसर गाना जवन बा वो देखी का कहता अवधेश प्रेमी के आवाज़ में बा इस सुंदर संगीत संगीत, काहे कि इनका हर अंदाज रुआ देखले बानी जा। हिट गाना के भी एगो नया मोड़ देला हनु, सैड सॉन्ग के भी एगो नया मोड़ देला। हमेशा इनकर गाना पर सब केहू झूम जाला, काहे कि रउआ के याद होई एगो गाना जब आइल रहे जा रोमांटिक गीत संगीत में, बताई का ये जान चलता मन में। गाना में कुछ खास नहीं खे, बाकी गाना इतना टॉपर के ले रहे जा, काहे कि जौन गाना के अंदाज रहे और जौन कहले रहे जा सब केहू के भाग गई। तो ऐसा नहीं हमने के एगो गाना बा जौन इनका रोमांटिक से लेके सैड में चलत नहीं जा। और देखी का कहता यह गाना में, लेकिन जौन बतिया कहता है देखे जा दोस्त पता चली जा। कहल जाला कि परछाई भी दिल के तार तार कर जाला, परछाई भी तोहार दिल के तार तार कर जाला, दूर गईला के बाद अखिया के लाचार कर जाला, कैसे न आई आंसू अखिया में जब तू ही दिल के तीर आर पार कर जाला। तो काहे ना हमनी के बीच जवन गाना बतावता आखिर का बतावता रउआ देखे फिर बताएब जा। बाकी दोस्त कौनो भी गीत संगीत में यदि कुछ कमेंट करल चाहता नहीं जा, कैसन लागता का सब होता है ये गाना में बता सकता नहीं, और हमनी के संगे जुड़ सकता नहीं। बाकी आज जुड़े कम दोस्त और SMS पर आइब जा, काहे कि फोन लाइन कन्फर्म क्लियर नहीं खे, ऐसे रउआ लोगन के बीच गीत संगीत से ही आज इंटरटेन होखी जा। ठीक बा। और चला तनी लेके है सुंदर संगीत संगीत के तरफ, लेकिन चले से पहले कहल चाहता नहीं कौनो भी सिंगर के गाना होके जा हमनी जा इंटरटेन खातिर जवन बढ़िया गाना होला ऊपर हमनी के कंप्यूटर मास्टर जी के फोकस होला, और वह गाना रउआ लोगन के बीच राखी ला। त काहे ना अब जवन गाना आवता वो गाना रउआ के कितना इंटरटेन देता ये देखला के बाद पता चली। फिलहाल लेके चला तनी गीत संगीत के तरफ, गाना के संगे आवत तनी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर देखत नहीं संगम के संग आवत तनी गाना के बाद। रूपवा के दोस्त नहीं खे देखत रहनी है सुंदर संगीत संगीत जवन अवधेश प्रेमी के आवाज़ में रहे जा। बाकी ये गाना में बतावत रहे कि सच के सवर के केहू अगर केहू के आगे आ जाई जा ता उनकर किस्मत बन जाला ना। बाकी कहल जाला एक झलक में ही केहू के प्यार हो जाई ये मुमकिन कहाँ बा हनु। फिलहाल चलत तनी संगतिया कौनो बा फोन लाइन में देखत तनी कहवा से बाड़न। हेलो
ठीक। नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? हेलो, रहुआ अपन हम बोल रहे बानी जनकपुर से। एक बार फिर से आपन नाम बता दी। हेलो, हेलो, आपन नाम एक बार फिर से बता दी। हमार नाम हो गेल साजन। अताबुल जी बानी। चलिए अताबुल जी बताइए हालचाल कैसन बा? चलिए लागत आयल संगतिया से बातचीत के सिलसिला जारी ना रख सकनी है, काहे कि ऑनलाइन में कुछ कमी बा। इससे अफसोस भी बाबतिया कि रउआ लोगन के बीच स्पष्ट नहीं होता। तो दोस्त तुरंत एसएमएस कर दी, काहे कि एसएमएस पर जवन गाना रउआ बतावे ओ पर हमनी के प्रयास होई रउआ से बातचीत के सिलसिला रखे जा। दूसर कॉलर भी प्रयास के ले बारन ऑनलाइन पर, देखा तानी कौना संगतिया बारन कहवा से। हेलो हेलो, चली लागत है फिर से आइल संगतिया जा चुकल बाड़न। कहे ना रउआ लोगन के बीच जितना भी आज गीत संगीत आई या संगे संगे रउआ लोगन के एसएमएस भी, तो दोस्त हमनी के प्रयास होई गीत संगीत होई। बाकी जितना भी संगतिया देखत निजा गीत संगीत में भी ऊ रहर देखे के मिलेला। कल जाला कि कोनो मित्र ऑनलाइन पर बा, देखा तानी कहवा से बा। हेलो हेलो हेलो, नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? चली लागत हमनी के बीच आके भी ना जुड़ सकनी, रहुआ से बढ़िया से बातचीत ना हो पाइल। अफसोस बा, लेकिन क्या करी, प्रयास करता नीचा। लेकिन फिर भी प्रयास के सीमा पास करके जब कोनो संगतिया रही हमनी के संगे तो बातचीत जरूर होई जा। एंड जितना भी दोस्त देखत नीजा हमनी के एसएमएस भी कर सकता नहीं 98-078-47-337 पर एसएमएस भी में अपन बतिया लिख के भेज सकता नहीं, कहे कि एसएमएस हमनी के बीच आ सकेला। बाकी कहल चाहता नहीं कि संगीत के दौर में अब अगला गाना जवन आई जा। अब यह गाना में तरवा देखनी है अवधेश जी के मुस्कान के पीछे भी तारीफ रहे और जवन बत्तियाँ बतावत रहे। अब तार केहू के लगी जा कि रूपवा सलोना केहू के बना के केहू खातिर ही जमीन पे उतार लेवा ना। तो काहे ना दोस्त, अब हमनी के गीत संगीत के दौर में जवन अगला गाना आवता देखी का कहता। लेकिन चले से पहले रउआ लोगन से कहल चाहता नहीं दोस्त, रिक्वेस्ट बा कि आज ऑनलाइन पर बातचीत ना हो सकी, ऐसे एसएमएस ही रउआ करी जा, ठीक बा। और अगला जवन गाना आवता कहता कि का कहता अब रउआ लोगन के बीच बताए जा। लेकिन ऐसे पहले कहल चाहता नहीं, ढेर दिन रउआ देखले होखे जा ए गाना के जवन गाना लेके आइल बानी। आज फिर से पुरान फाइल से निकलल उ गाना के लेके आवता नहीं जा, जवना देख के रउआ लोगन के एक पल खातिर दूर भइला के एहसास होई। जितने भी संगतिया अपना चाहे वालन से दूर होला त कैसन होला मजबूरी, झलक दिखाई ओह गाना में। बाकी गाना के संगे कार्यक्रम के सिलसिला में रही जा रउआ लोगन के बीच बस कुछ ही क्षण खातिर होई। ब्रेक के बाद राउर संगम रउआ लोगन के बीच रही। बस देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1। और कहल जाला कि दूर गईला के फिकर आज भी होला, प्यार के प्यास एहसास भी होला। काहे कैले बड़न दूरी बता त द, काहे कि दिल भी अब एक पल खातिर मानत निके। काहे ना रउआ लोगन के बीच गाने के बाद हुई बातचीत के सिलसिला जारी आवत नहीं सुंदर संगीत संगीत के बाद। चलिए सुंदर संगीत संगीत के झलक के बाद फिर से रउआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगीत संगम रउआ लोगन के बीच बानी जा। बाकी आप ही जौन गाना देखनी है कब आओगे परदेसी पिया। अब दूर गईला के बाद कैसन एहसास होला भाई, जवन गईल बा उनका के पता बा हनु। बाकी जब दूर गईला के बाद करीब आवे के समय आवेला तो ऐसा लागेला जैसे सारा जहाँ के खुशी सिमट के अपन झोली में आ गईल बा ना। बाकी दोस्त दूरिया भी उतने मजबूरिया के शिकार बनावेला जितना खुशी के एहसास केहू दिल में भरेला हनु। काहे ना ऐसने गीत संगीत हमनी के रउआ लोगन के बीच राखल चाहते नीचा। और आज प्रयास के सीमा भी रउआ लोगन के बीच बातचीत के सिलसिला में ना पार कर सकनी है। बाकी गीत संगीत जवन भी बा आज कंप्यूटर में से रख ले, ओमे से ही कुछ गीत संगीत के संगे रउआ लोगन के इंटरटेन करे जा। और ये भी कहल चाहता नहीं दोस्त, गीत संगीत हमेशा खातिर कुछ नया मोड़ हमनी के नया नया आवे लसन। और जौन भी गाना आवता आजकल जाने तनी गुंजन जी के वो गाना बा कुछ ज़्यादा ही गुंजन ही जी के ना मैथिली में भी आ गई बा और बहुत सिंगर गौले बा।
जवन आज मार्केट में सुने के मिला था भाई, अभी हमनी के बीच ते गाना नहीं आइल बा, फिर भी बतावत तनी जा। लेकिन इससे पहले कहल चाहता नहीं कि कौनो संगतिया हमनी के कार्यक्रम में जुड़े के प्रयास फिर से कैले बा, देखा तानी का प्रयास के सीमा पास होता है कि ना। फिलहाल ये भी कहल चाहता नहीं दोस्त, रउआ SMS कर दी काहे कि कंप्यूटर माँ से हमनी के बता दी कि SMS कौन बा और का कहता। ठीक बा, रउआ अपना नाम के संगे बतिया लिख के भेज दी तुरंत, मैथिली में होखी चाहे हिंदी में या फिर भोजपुरी में, भेजब जरूर संगतिया रउआ लोगन के ही गीत संगीत खातिर रहिला। बाकी कहल चाहता नहीं, अब वही जवन हमनी के बीच गीत संगीत के चर्चा करत रहनी छा, एगो गाना आइल बा, जवना गाना में रउआ लोगन के एक झलक बतावत नहीं जा। गुंजन जी के हाल ही फिलहाल में एगो गाना रिलीज भइल रहे, जवन गाना बतावत रहे कि अब अगर प्यार पर प्रहार होता, अगर सपना साकार ना होता, अब कुछ हो नहीं के, मकसद जिए के नहीं के, बस उनका ससुरारी में जाके कुछ ज़मीन किन के वही जा ना बसे के व्यवस्था करे के बा। ऐसन ऐसन भी अब अरमान सजावे ले। अब ये अरमान समझी जा कि राइटर जी के सिचुएशन समझी जा, पता नहीं के का सब बा। बाकी गीत संगीत के एगो नया मोड़ देले बा और हाईलाइट भी होता दोस्त। बाकी कुछ गीत संगीत के कुछ फुटेज ऐसन होखेला जौना के वो लोगन के बीच ना लग सकेला, तो काहे ना दोस्त, अच्छा गीत संगीत पर हमनी के नज़र रहेला और वो लोगन के बीच लावल भी चाहत रहीला। बाकी कहल चाहता नहीं कि गीत संगीत जौन भी होकी बढ़िया, जौना से इंटरटेन होखे वाला बा, ओ में हमनी के तरफ से कौनो भी हिचक नहीं के आई जरूर। बाकी अब जौन गाना हमनी के बीच आई आज के कार्यक्रम के, ये चौथा गाना होई ना। बाकी अब रउआ लोगन के बीच सुपर स्टार के गाना बा, फाइल से ही लिहल गई गाना होई जा, जौन पवन सिंह के आवाज़ में बा। बाकी ए गाना में का बा, खुशी बा या गम बा, हनु कि सितम बा, देखला के बाद पता चले। लेकिन ये भी कहल चाहता नहीं दोस्त, कहल जाला हमेशा खातिर हर केहू जानेला कि सिचुएशन हमेशा हर केहू के खुशी के एहसास ना दी, हर केहू हमेशा बिंदास ना रहेला। बाकी जवन पल मिलेला ओह में महसूस हमेशा करत रहेला, आखिर कहा बा जिंदगी के माजरा ना। चला तनी लेके पहले गीत संगीत के तरफ देखी जाए, ये गाना में क्या कहता। लेकिन चले से पहले कहल चाहता नहीं दोस्त, आज फोन लाइन पर ना आ सके, SMS करी जा, राउर SMS पर हमनी के निगाह बनल बा। आवत नहीं सुंदर संगीत संगीत के संगे कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर रउआ लोगन के बीच रह जा, बस कुछ ही क्षण में आवत नहीं रउआ के बीच। चलिए संगतिया, सुंदर संगीत संगीत के झलक के बाद फिर से रउआ लोगन के बीच हाजिर बानी कार्यक्रम लेके। बाकी ये गाना के तारीफ आ गई बा, अनीता जी SMS के ले बाड़ी जा और कहता कि कार्यक्रम में ई गाना हमरा के ढेर पसंद भइल बा और राउर कार्यक्रम के हमेशा देखिला, और ख़ास करके जितना भी फ्रेंड्स बा सबकी याद करे। और एगो शायरी कहल चाहते नहीं, चली दोस्त SMS देख ले बानी जा। बाकी राउर SMS पे कहत जवन बतिया बा, जवन रउआ लिखले बानी जा, सबसे पहले रउआ लिखे के अंदाज पूरा भोजपुरी बा, एक खातिर रउआ के दिल से धन्यवाद देता नहीं। और शायरी बा, जीता हूँ तेरा नाम लेकर, मरने के बाद क्या अंजाम होगा, कफन हटा के देख लेना, छुपा हुआ दिल का बस वही अरमान होगा, हनु जवन रउआ जानता नहीं जा। बाकी कहल चाहता नहीं दोस्त, जितना भी संगति आज कार्यक्रम में रउआ जुड़ के साथ दिले बानी जा, और जितना भी संगति आज SMS भी कैले बानी जा, एगो और SMS बा जौना में नाम रउआ नीचे लिखले बानी जा। बाकी चलत तनी रउआ लोगन के बीच अब समय नहीं खे, विधा लेवे के पड़ी जा, फोन लाइन पर मत आई जा, खाए कि फोन लाइन पर हमनी के क्लियर नहीं खे, ऐसे आज ना जुड़ पावत तनी जा। पर कहल चाहता नहीं कि जितना भी संगति आज कार्यक्रम जुड़ के साथ दिले बानी, एक बार फिर से प्रयास करत तनी, देखा तनी कौन संगतिया बा फोन लाइन पर। हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? नमस्कार। कौना जगह से बानी रहुआ? हम कपन से बोलत तानी। अच्छा एक बार फिर से बता दी, कौना जगह से बानी? कपन। अच्छा कपन से बानी, कौना जगह पर पड़ेला ई कपन? कौना जिला में बा? कपन परी बोलवा। हाँ हाँ चलिए बहुत बढ़िया, ही बताई कर। अच्छा मोहतरी बा। सबसे पहले बताई कार्यक्रम में जितना गीत संगीत आई ला सबसे सप्तरी में पड़ेला। अच्छा राज बिराज में पड़ेला। अच्छा बताई गीत संगीत कैसन लागत अभी तक जितना गाना देखनी है हुआ? बहुत अच्छा बा। बहुत अच्छा बा। अच्छा चलिए आज फोन लाइन में डिस्टर्ब भईनी है रुआ भी ना, जुड़े में प्रयास करनी है, फिर भी लास्ट में रुआ से बातचीत होता ना। हमने के गाना एक तो अच्छा गाना सुना दी। कौन गाना बा? लॉलीपॉप वाला।
लॉलीपॉप लेना। चलिए आज तना हो पाई काहे के समय एकदम अंतिम चरण सीमा पर बा। हमार नाम भेल विशेषर शर्मा। अच्छा चलिए विशेषर शर्मा जी, आज ना काल हुए अगला राउंड में राउंड गाना जरूर आई, ठीक बा? आज खातिर रहे दी अभी ना होई ना, काहे कि अब समय खत्म हो गई बा, प्रयास के सीमा रहुआ पार कईनी है, ये बात से खुशी बा। बाकी राउंड गाना अगला एपिसोड में रख दी, ठीक बा? का करे जा समय के देखा तनी जा अभाव बा। चलिए कार्यक्रम में रहुआ सपोर्ट कईनी है पर बहुत लेट कर देनी रहुआ ना हमने के कंप्यूटर वहाँ से कैले बाड़न, काहे कि प्रयास रहे रहुआ से बातचीत कर सकीला, लेकिन क्या करी SMS पर यह खातिर आयल रहनी है दोस्त। पर अगला सप्ताह से रहुआ लोगन के बीच एकदम क्लियर बातचीत हुई। वादा करतानी गीत संगीत भी राउर ही पसंद के होई जा, काहे कि जितना भी संगतिया प्रयास करतानी जुड़े के भाई, अब जात रहुआ लोगन के बीच लागत जाए के इशारा ना दी, पर संगतिया लोगन रहुआ लोगन के इशारा पर हमने के कंप्यूटर वहाँ से खे अत्याचार हुई जा प्यार से ना। तो काहे ना रहुआ लोगन के बीच गीत संगीत खातिर आज दी इजाजत। जितना भी संगतिया कार्यक्रम सुन के साथ दिले बानी संपूर्ण संगतिया के दिल से धन्यवाद देतानी, और जितना भी दोस्त SMS के ले बानी आज खातिर बस यही जा विराम दी हमनी के, और जात कहल चाहतानी होई बातचीत अगला सप्ताह मंगलवार। तब तक खातिर दी इजाजत, और ऐसा ही स्नेह प्यार संगम के संग राखी जा दी हमरा की इजाजत। नमस्कार।